औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। ब्रेकिंग ऑल में इसके साथ नाज़रीन इकराम, मैं हूँ फैसल सईद। उम्मीद करता हूँ आप जहाँ भी होंगे रब ताला की पनाह में आफियत से होंगे। नाज़रीन, रात गए कप्तान का बड़े एहतजाज का ऐलान, हुक्मरानों के लिए एक नई हलचल। दूसरे नंबर पे नू लीग में इख्तलाफात खुलकर सामने आ गए। नाज़रीन, बात करते हैं, आपको मालूम है कि पीटीआई को दबाने और तोड़ने के बावजूद जो है उसका वोट बैंक जो है उसको तोड़ने में नाकामी रही है। हुकूमती इत्तेहाद सारी जमातें मिलकर भी नू लीग का वोट पीटीआई का वोट जो है वो नहीं तोड़ सके। सारी पार्टी तत्तर बत्तर कर दी है। हर बंदे से बयान दिलवा के पीटीआई से लातलकी का इजहार करवाने के बावजूद सिवाय चंद लोगों के जो इमरान खान साहब के साथ खड़े हैं, पार्टी तत्तर बत्तर कर देगी। मगर अब सबको हटाने के बाद एक शख्सियत है जो उस पार्टी को लीड कर रही है, वो मेन टारगेट है। और हुक्मरानों को मालूम है कि जब तक ये टारगेट नहीं हटेगा तो वोट बैंक नहीं बटेगा। अब उस टारगेट को हिट करना जो है वो बड़ा मसला है। अब कप्तान जो हैं उन्होंने ये महसूस कर लिया कि उन्हें दीवार के साथ लगा दिया गया है। पार्टी तो तोड़ दी है, लोग छोड़ गए हैं, और मैं बचा हूँ तो मुझे उठाकर ये जेल में डालेंगे, ट्रायल करेंगे, हो सकता है मुझे एलिमिनेट कर दें, फौजी अदालतों में मुकदमा चलाएं। तो मैं यहाँ बैठा हूँ, ज़मान पार्क में बैठा हूँ, मुझ पर हर तरह का जुल्म सितम जारी है, मुकदमे जारी हैं, मुझे बुलाया जाता है, मुझे कहीं भी फारिग कर दिया जाएगा। तो ऐसे में उन्होंने रात गए जो एक बड़ा जो है इस वक्त हुकूमत के ईवानों में हलचल मचाने वाला जो बयान दिया है, इस वक्त खिताब किया है, यकीनन जिन्होंने सुना है उनके लिए एक नया चैलेंज बनने जा रहा है। चैलेंज तो बहुत सारे हैं, और कप्तान ने अपने खिताब में जो मुख्तलिफ वाक़यात का जिक्र किया, बड़े अहम पॉइंट उठाए। उन्होंने कहा, इस ख़ास तौर पर जिक्र किया कि जो माप था इनमें कुछ लोग शामिल होते थे, जो हमारे माप में शामिल लोग जो हैं, हमारे लोग जो हैं, वो कहते हैं कि हम इन लोगों को नहीं पहचानते। 3 से 4 लोग आते थे और ये उकसाते थे और साथ लेकर लोगों को जो है ये नुकसान पहुंचाते थे बिल्डिंग्स में। इनको आइडेंटिफाई करना ज़रूरी है। दूसरे नंबर पर उन्होंने कहा कि जिन अदारों की ये जिम्मेदारी थी अमन व अमान कायम करने के लिए, जिन्होंने इन बढ़ते हुए जुलूसों को रोकना था, उन्होंने अपना किरदार क्यों नहीं अदा किया? उन्होंने क्यों नहीं इंटरप्ट किया इन बढ़ते हुए लोगों को, नुकसान पहुंचाते लोगों को, जाकर इन पे क्यों नहीं अपना इख्तियार इस्तेमाल किया, अपनी ताकत क्यों नहीं इस्तेमाल की? फिर उन्होंने कुछ 9 मई के वाक़यात के हवाले से उन्होंने कहा कि इसके गैर जानबदाराना तहकीक, साफ शफाफ तहकीक हो तो इसमें असल किरदार जो है सामने आ सकता है, और हम भी तैयार हैं इस पर तावन करने के लिए। और दूसरी तरफ उन्होंने कहा, 9 मई के वाक़यात के पीछे मैं इसलिए कहता हूँ कि ये हुकूमत अपने आप को छुपा कर हमें टारगेट करते हुए हमारी जमात को तोड़ डाला। सारा कुछ हम पर ये मलबा डाल दिया गया, मगर ये तो 9 मई से पहले हुकूमत तो ऐसे हथकंडे तो पहले से इस्तेमाल कर रही है। हमारे लोगों के घरों पर क्रैक डाउन्स जो हैं ये मार्च से शुरू किए हुए हैं। उन्होंने अपने कारकुन जो हैं उनका जिक्र करते हुए बताया कि वो उनके घर रेड किया गया, उनके घर में वो मौजूद नहीं थे। फिर उनके बच्चे 5 बच्चे उठा कर ले दिए गए, जिन पे बड़े बच्चे की उम्र है वो 16 साल थी, और बाकी 4 बच्चे जो छोटी एज के थे सबको उठा कर ले गए। उनके घरों में जो ख़वातीन हैं उनके साथ बदतमीज़ी की गई, उनकी मतलब है उनको बेइज्जत किया गया। तो उन्होंने ये वाक़या बताया, इसी तरह और बेशुमार वाक़यात बताए। ज़ुबान पार्क में जिस तरह से रेड होते रहे, फिर उसके बाद क़यादत जो है मुख्तलिफ लोग बाहर भाग गए, सहाफ़ी बाहर भाग गए। वो अभी तो नहीं, 9 मई के बाद तो नहीं ये क्रैकडाउन हुए, ये तो पहले से जारी थी, जिसमें साबर शाकर का जिक्र किया उन्होंने, मोहित पीरज़ादा का जिक्र किया, फिर दीगर जो हैं उनका जिक्र किया, फिर बहुत सारे हैं जो इन वाक़यात से पहले चले गए थे। तो उनका मतलब ये था कि इस जो ये नाखुशगवार वाक़या है, इसमें यकीनन कोई पाकिस्तानी खुशी नहीं मना सकता, सब इसमें गमख्वार हैं, मगर इसका फ़ायदा कौन उठा रहा है? बड़ा क्वेश्चन था, इसका फ़ायदा कौन उठा रहा है? ऐसे में उन्होंने जो खिताब का सबसे बड़ा आखिर में बड़ा हिस्सा था, वो ये था कि उन्होंने कौम को आखिरकार फाइनल कॉल दे दी।
انہوں نے دو ٹوک الفاظ میں کہا ہے کہ اگر آپ لوگ اپنے حقوق کے لیے نہیں نکلیں گے، آپ یوں ہی دب کر بیٹھے رہیں گے گھروں میں، خوف سے آپ بالکل اپنے آپ کو الگ کر لیں گے، آپ اپنے حقوق کے لیے کوئی آواز نہیں بلند کریں گے، تو یاد رکھیں کہ آپ کبھی بھی اپنے حقوق حاصل نہیں کر سکیں گے، نہ آپ حاصل کر سکیں گے اور نہ ہی آپ کی آنے والی نسلیں جو ہیں وہ اپنے حقوق کے لیے کوئی جدوجہد کر سکیں گی اور نہ ہی حاصل کر سکیں گی۔ انہوں نے بڑا اعلان کیا کہ لوگ گھروں سے نکل کر اب احتجاج کے لیے نکلیں، اب وقت آ گیا ہے کہ لوگ اپنا حق منوائیں۔ پرامن احتجاج کا انہوں نے بہت تلقین کیا۔ انہوں نے کہا کہ 27 سال سے میں پرامن جدوجہد کا قائل ہوں، ہمیشہ کہتا رہوں، میرے جلسے جلوسوں میں کبھی بھی کوئی نقصان نہیں ہوا، کیونکہ میں نے تشدد کا راستہ ہی نہیں اپنایا ہوتا تو میں اتنی ساری ریلیاں کی ہیں، اتنا سب کچھ ہے کہ اس دوران بھی میں تشدد پہ اکسا سکتا تھا، مگر 9 مئی کے واقعات جو ہیں یہ حکومت جو ہے یہ خاص طور پر میرے خلاف استعمال کر رہی ہے۔ تو انہوں نے اب جو ہے جی یہ کال دے دی ہے، اور حکومت کے حکمران اس وقت جو بیٹھے ہوئے ہیں وہ یقیناً ان کے لیے ایک اور بڑا چیلنج آ گیا، کیونکہ آنے والے دن جو ہیں ناظرین آپ کو سارے لوگ سڑکوں پہ نظر آئیں گے۔ جماعت اسلامی جو ہے سڑکوں پر آنے کا اعلان کر چکی ہے، تحریک لبیک آلریڈی سڑکوں پر ہے، اور پھر اب جو ہے اگر آئندہ آنے والے دنوں میں سارے احتجاج سڑکوں پر ہوں گے تو پھر حکومت ان کو کیسے ہینڈل کرے گی؟ بڑا سوال یہ بنتا ہے۔ جس دن کپتان کی حکومت ختم کی گئی، کروڑوں لوگ جو ہیں وہ سڑکوں پر تھے، تو اگر اسی طرح کا دوبارہ مسئلہ بنتا ہے تو پھر کیا ہوگا؟ دوسری طرف آتے ہیں جی، پاکستان مسلم لیگ نون جو ہے وہ اس وقت جو ہے وہ تقسیم ہو چکی ہے، وہ اس وقت تقریباً پھوٹ کا شکار ہو چکی ہے۔ آپ یہ دیکھیں، یہ جو جنرل باڈی کا اجلاس تھا جس میں آج عہدیداران کا چناؤ کیا گیا، اس میں سینئر ترین ممبران جو ہیں، پرانے ممبران، بڑے قد کاٹ والے، شاہد خاقان عباسی، مفتاح اسماعیل اور مہتاب عباسی اور ان کے علاوہ اور دیگر کچھ ساتھی وہ شامل نہیں ہوئے۔ شاہد خاقان عباسی صاحب کو منانے کی بہت کوشش کی مگر وہ نہیں آئے۔ شاہد خاقان عباسی آپ کو معلوم ہے ہمیشہ کہتے ہیں کہ میرا قائد نواز شریف ہے، مریم صاحبہ نہیں۔ اسی طرح مفتاح اسماعیل صاحب کو آپ کو معلوم ہے، آج شہباز شریف صاحب نے جو کہا کہ جو اسحاق ڈار صاحب پر تنقید کرے گا، ان کی پرفارمنس پر سوال اٹھائے گا، اس کی پارٹی میں کوئی گنجائش نہیں۔ صاف طور پر واضح اشارہ کس کی طرف تھا؟ مفتاح اسماعیل صاحب کی طرف۔ اور اسی طرح جو مہتاب عباسی ہیں انہیں بھی اگنور کیا گیا، ان کی بہت ساری شکایتیں جن کا ازالہ نہیں کیا گیا۔ تو اس طرح نون لیگ ابھی سے منقسم ہے، کچھ نواز شریف کے ساتھ لگتے ہیں، کوئی شہباز شریف صاحب کے ساتھ لگتے ہیں، کوئی مریم صاحبہ کے ساتھ لگتے ہیں، اور یوں ایک گروپ جو ہے وہ لگتا ہے کہ مستقبل قریب میں جنم لے گا، اور یہ گروپ جو ہے اپنا کردار ادا کرے گا اور مزید کتنے لوگوں کو اپنے ساتھ ملائے گا، یہ آنے والا وقت بتائے گا۔ اپنا بہت سارا خیال رکھیے۔ پاکستان زندہ باد، پاک افواج پائندہ باد۔